न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते में तुसें गी अखनूर दे पलाएं आह्ला च लेई आया। पलाएं आह्ला बार्डर क्षेत्र ऐ ते इत्थै वॉलीबॉल टूर्नामेंट दा आयोजन कीता गेआ। साढ़े कन्नै बच्चे न जि'नें वॉलीबॉल दा मैच खेलेआ। केह् आखगे तुस अज्ज, जि'यां तुसें इत्थै मैच खेलेआ बार्डर क्षेत्र उप्पर, कि'यां दिखदे ओ तुस इसी? असेंगी बड़ा चंगा लग्गेआ कि अस इत्थै वॉलीबॉल खेलने होन्ने आं ते जो कुछ बी अज्ज पूनम मास्टर हुंदी बदौलत आं। ते अस इक बार्डर इलाके च रैह्ने होन्ने आं, सानूं इत्थै इन्नियां फैसिलिटियां नेईं ऐ। असें जम्मू जाना पौंदा, अस इन्ना अफोर्ड निं करी सकदे कराया बगैरा कि अगर असें जाना बी होग ते उत्थै कि असें टाइम लग्गी जंदा ऐ, 2-3 घैंटे जंदे। ते ओह्दे कोला बेह्तर असें इत्थै कोचिंग मिली। साढ़े जेह्ड़े मैक्सिमम जागत न, नैशनल खेढे दे न, अद्धे कोला ज़्यादा नौकर होई गेदे न आर्मी च। जि'यां कि इं'दा आखना कि साढ़े जेह्ड़े मैक्सिमम बच्चे जेह्ड़े इत्थै कोचिंग लैंदे रेह्, ओह् अज्ज नैशनल खेला दे न। साढ़े कन्नै इं'दे कोच बी बने न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां बच्चें दा आखना ऐ कि अगर अस जम्मू जन्ने आं ते काफी टाइम लगदा ऐ, तुस इत्थै बिल्कुल फ्री ऑफ कास्ट इत्थै बच्चें दी कोचिंग देआ दे ओ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? बस इ'यै समस्या दिखदे होई में इत्थै वॉलीबॉल दा इक क्लब दा फाउंडेशन रक्खी ही 1981 दा, ओह् बॉर्डर लाइन्स वॉलीबॉल क्लब। और बॉर्डर लाइन्स वॉलीबॉल क्लब दा अगर परफार्मेंस दिक्खेआ जा नैशनल, स्टेट लैवल उप्पर ते चैंपियन ऐ। हर एज ग्रुप बिच चैंपियन रेहा और अज्ज बी ऐ। और बाकी नैशनल लैवल उप्पर पार्टिसिपेशन ऐ जेह्ड़ी साढ़ी बड़ी ऐ, मैक्सिमम ऐ, बड़ी निं, बड़े मैक्सिमम। दूए डिस्ट्रिक्ट दा अगर कंपैरेटिवली दिक्खिए ते साढ़े बच्चे ज़्यादा बाह्र जंदे न। और उ'नेंगी फायदा एह्दा एह् मिलेआ कि स्पोर्ट्स कैटेगरी दे बिच जेह्ड़ी रिक्रूटमेंट आर्मी च जां बीएसएफ सिक्योरिटी फोर्सेज बिच होंदी ऐ, ओह्दे च साढ़े बच्चे, उं'दे च पोटैंशल ऐ ऐसा, और अपने आप गी ओह् फिट साबत करियै दसदे न उत्थै, और ओह् भर्थी होंदे और सर्विस करदे न आर्मी, बीएसएफ जां दूसरी सिक्योरिटी फोर्सेज च। उं'दे च में बड़ा अपने आपै गी भाग्यशाली मन्नना। में छड़े बच्चे गेम खेढने लेई त्यार निं कीते ऐ, बल्कि मी गर्व ऐ इन्नी गल्ल आखदे होई कि मेरे दो बच्चे मुल्ख दे उप्पर शहादत बी दित्ती ऐ, सपाही जगीर राधा और विक्रम सिंह। और छोटी उम्र ओह् वॉलीबॉल नैशनल प्लेयर हे और उ'नें अपनी शहादत दित्ती ऐ। ओह् बड़े अच्छे वॉलीबॉल प्लेयर रेह् दे न और स्पोर्ट्स कोटे च गै ओह् आर्मी च गे हे। सर, किन्ने चिर होई गेआ तुसें इ'नें बच्चें दी कोचिंग दिंदे? 1981 बिच में तुसेंगी दस्सेआ कि में इक वॉलीबॉल क्लब रेज कीता हा इत्थै, बॉर्डर लाइन च वॉलीबॉल क्लब। जिस चाल्ली दे मेरे बच्चें रिस्पांस दित्ता ऐ, अपने आप दी अग्गें आंदा ऐ, ते उस स्हाबै नै में वॉलीबॉल क्लब दा नांऽ बी रक्खेआ बॉर्डर लाइन्स। LINES निं ऐ, LIONS। एह् में बी साफ करी ओड़ां। दिक्ख, बड़े लोकें दी एह् बड़ी गलतफैह्मी रैंह्दी ऐ कि बॉर्डर लाइन ऐ, LINE, border lines, LIONS। और एह् वॉलीबॉल क्लब जोल्लै ग्राउंड च उतरदा बाह्र कंपीटिशन च, ते लोकें दा पसीना छुटदा ऐ। बॉर्डर लाइन्स वॉलीबॉल क्लब ऐ जेह्ड़ी, ओह्दी इक दैह्शत ऐ इत्थै निं। और में एह् तुं'दे राहें, इक इंसान ऐसा ऐ जेह्दी में इत्थूं दा तुं'दे माध्यम कन्नै उं'दी में बड़ी धन्यवाद करना, ओह् ऐ श्री राज दलूजा। अपने साढ़े वॉलीबॉल पैटर्न ओह्, chief patron Volleyball Association of Jammu and Kashmir दे, और उ'नें मी उत्साहित कीता दा ऐ, और एक्चुअली मी उ'नें सपोर्ट करने आह्ले ओह् इक इंडिविजुअल पर्सनैलिटी ऐ जि'नें मी सपोर्ट कीता। जि'यां कि इं'दा आखना हा कि बच्चे मेरे कोल काफी आंदे न, में उ'नें बिल्कुल फ्री ऑफ कास्ट कोचिंग देआ दा ते बच्चे इत्थै कोचिंग लै दे बी ऐ। साढ़े कन्नै होर बी किश लोक बने न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज इत्थै टूर्नामेंट दा आयोजन कीता गेआ, काफी बच्चे इत्थै पुज्जा दे न, कि'यां दिखदे ओ तुस इसी? इक ते में नायब सूबेदार गुलबदन सिंह, में एह् गर्व समझना अपने आप दी कि लोअर पलांवाला च असें इक टूर्नामेंट वॉलीबॉल दा आयोजन कीता, जेह्दे च साढ़े बच्चे खेले और असें थोह्ड़ा थोह्ड़ा करियै इक वॉलीबॉल इ'नेंगी दित्ता, कुछ मदद कीती थोह्ड़ी बहुत, तां कि बच्चे साढ़े अज्ज खेलियै कुछ बनन और पलाएं दा नांऽ रोशन करन। एह् वॉलीबॉल मैच जेह्ड़े अस कराने आं जां इ'नेंगी ट्रेनिंग दिन्ने आं, बिल्कुल फ्री ऑफ कास्ट, कोई पैसा निं, कोई कुछ निं, खाल्ली ट्रेनिंग दिन्ने आं। और मास्टर हुंदा इक बड़ा धन्यवाद ऐ जि'नें अज्ज कोला 12 साल पैह्लें एह् शुरू कीता हा और अज्ज तक ओह् करदे आवा दे न, कोई पैसा निं लैंदे, कोई कुछ निं करदे, अपना टाइम, कीमती टाइम कड्ढियै इं'दे बच्चें दी ट्रेनिंग दिंदे न। बच्चें गी केह् मैसेज देना चाहगे तुस? बच्चें गी मैसेज देना एह् चाह्न्ने आं, सारा आओ ग्राउंड च सिक्खो, नशे कोला दूर रहो। सब तों में इं'दे अग्गें रिक्वेस्ट बी कीती ऐ कि अपनी गेम खेलो और सब तों पैह्लें नशे कोला दूर रहो और अपनी गेम खेलिए। कुछ बच्चे ऐसे हैं जो आज तक, आज हमारे फौज में, जहाँ से सीखकर फौज में गए हैं। और में मास्टर हुंदा फिर दोबारा धन्यवाद करना कि साढ़े बच्चे जेह्ड़े न इंटरनेशनल खेलियै बी फौज च उ'नेंगी लैता गेआ। और सारा पूरा दारोमदार मास्टर हुंदा कोला इ'यै इक मैसेज दिंदा कि बच्चे, फिर में दोबारा इ'नें बच्चें गी इ'यै इक मैसेज दिन्ना कि अपने नशे कोला दूर रैह्न। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दा आखना हा, इ'नें बच्चें गी मैसेज दित्ता कि नशे कोला दूर रौह्न। में तुसें दस्सी ओड़ां, अज्ज पलाएं आह्ला बिच वॉलीबॉल टूर्नामेंट दा आयोजन कीता गेआ, जित्थै काफी बच्चें भाग लैता। न्यूज़ 18 लेई जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाहू, अखनूर। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट। और जि'यां कि अमरनाथ यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् पैह्ले तारीख जेह्ड़ी ऐ शुरू होने जा करदी, 1 जुलाई गी, और जिसी लेइयै जिला प्रशासन, जम्मू कश्मीर दी अगर गल्ल करचै ते केईं सारियां मीटिंगां कीते जा करदियां, केईं सारे बड्डे बड्डे कार्यक्रम कीते जा दे ताकि अमरनाथ यात्रा च औने आह्ले शरधालुएं गी जेह्ड़ी पूरी उचित व्यवस्था जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जा, चाहे ओह् बाथरूमें दी गल्ल ऐ, चाहे ओह् लॉजमेंट सेंटरें दी गल्ल ऐ। ते बक्ख-बक्ख डिपार्टमेंट दे अधिकारी जेह्ड़े न ओह् एह्दे च लग्गे करदे। और जिला प्रशासन सांबा दी अगर गल्ल करचै, ओह् बी कम्म जेह्ड़ा ऐ ओह् करा करदा ऐ। जिले दे बिच केईं लॉजमेंट सेंटर बनाए गे न। अगर गल्ल करचै घगवाल कोला लेइयै, टप्याल मोड़ कोला लेइयै ते बड़ी ब्रैह्मणा धोड़ी केईं म्युनिसिपल कमेटियां जेह्ड़ियां हाईवे दे कंढै न, उं'दी बक्खी दा बी केईं जेह्ड़े न ओह् लॉजमेंट सेंटर बनाए गे न, बाथरूम बनाए गे न, ताकि अच्छी व्यवस्था जेह्ड़ी ऐ, शौचालय जेह्ड़ी व्यवस्था ऐ ओह् बी साफ सुथरी रक्खी जा और दित्ती जा। और अज्ज दी अगर गल्ल करचै ते डायरैक्टर अर्बन लोकल बाडी जेह्ड़े जम्मू दे न पुनीत शर्मा, उ'नें विजिट कीता, पैह्लें बड़ी ब्रैह्मणा विजिट कीता, फिर उ'नें विजयपुर दा विजिट कीता और तमाम जेह्ड़ी सुविधें दा उं'दा जायजा लेआ। और इसलै अस मौजूद आं विजयपुर दे बिच, इक लॉजमेंट सेंटर बनाए दा विजयपुर हायर सकैंडरी स्कूल दे बिच। साढ़े कन्नै ईओ म्युनिसिपल कमेटी विजयपुर विनोद होर बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने जानना चाहगे कि केह् कुछ फैसिलिटी जेह्ड़ी ऐ शरधालुएं ताईं इत्थै कीती गेदी ऐ। सर, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ। केह् कुछ अमरनाथ यात्रियें ताईं फैसिलिटी जेह्ड़ी विजयपुर दे बिच रक्खी गेदी ऐ म्युनिसिपल कमेटी विजयपुर दी बक्खी दा? जि'यां कि तुस जानदे ओ, अज्ज डायरैक्टर साहब दा दौरा हा और ओह् इस्सै वास्ते आए हे जायजा लैने वास्ते कि असें केह्-केह् इत्थै इंतजाम कीते दे न यात्रुएं वास्ते। ते उ'नें ओह् सारे दिक्खे न, पर्सनली चैक कीते न, इक-इक चीज चैक कीती ऐ। जित्थै साढ़ियां कोई कमियां रेही गेदियां हां, ओह् उ'नें सानूं समझाया कि इस कमियें गी तुस 1-2 दिन दे अंदर-अंदर इसी दूर करो। बाकी जेह्ड़ी साढ़ी कोशिश जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यै होग कि शरधालुएं गी जेह्ड़े बी बाह्रों आन, उ'नेंगी बी कुसै चीज़ दी दिक्कत निं होऐ, कोई परेशानी निं होऐ। जि'यां कि उ'नें आखेआ कि साइन बोर्ड लगाओ बाह्र, ताकि जेह्ड़ा आने आह्ला बंदा उसी पता होना चाहिदा कि लाजमेंट सैंटर जेह्ड़ा ऐ, उसी एरो देओ, ताकि इस साइड ऐ, ओह् अग्गें निं चली जाए। इ'यां गै उ'नें इक होर सानूं सुझाव दित्ता कि बाथरूम दे बाह्र क्यूआर कोड लगाओ, ओह् बी असें अज्ज लगाई देने न। इ'यां गै इक सुझाव उ'नें होर दित्ता ऐ कि जेह्ड़े यात्रु बाह्रों आन, उ'नेंगी मेन रोड क्रॉस करने कोला बेहतर ऐ कि उ'नेंगी ऐसी कोई डायरैक्शन दित्ती जावै जेह्ड़ा ओह् ईज़ली जेह्ड़े अंदर अप्रोच आई सकन। ते एह्दे कन्नै-कन्नै गै साढ़ी कोशिश जेह्ड़ी ऐ, ओह् ज़्यादा इ'यै रौह्ग कि यात्रुएं दी सुविधा वास्ते अस अच्छा इंतजाम करी सकचै। उ'नें उप्पर साढ़े जेह्ड़े उं'दे रौह्ने वास्ते कमरे न, उं'दी बी उं'दी चैकिंग कीती, ओह् बी दिक्खियै उ'नें ठीक लग्गे न। कुछ चीज़ां जेह्ड़ियां न, उ'नें सानूं होर समझाइयां न, उसी अस जल्दी कोला जल्दी इंप्रूव करी लैगे। अच्छा, एह्दे च इक चीज होर दिक्खी गेई ऐ, बाथरूम बी बनाए गे न, नमें बाथरूम जेह्ड़े प्लास्टिक दे बनाए गे न। फैब्रिकेटेड बाथरूम बनाए गे न, फैब्रिकेटेड बाथरूम बी बनाए गे न, यूरिनल बी बनाए गे न, और उ'नें फिजिकली उ'नेंगी इक-इक गी खोह्लियै चैक करियै दिक्खेआ ऐ, और ओह् बिल्कुल ठीक पाए गे न। अच्छा, केह् हिदायतां दित्ती गेदियां थुआढ़ी बक्खी दा, जेह्ड़े थुआढ़े मलाजम न, कि कि'यां देख रेख करनी साफ सफाई दा? सानूं एडमिनिस्ट्रेशन दी तरफा इ'यै हदायत ऐ कि 24/7 जि'यां बी यात्रा साढ़ी शुरू होग, 24/7 साढ़ा जेह्ड़ा स्टाफ ऐ, ओह् इत्थै रौह्ग। साढ़ियां जेह्ड़ियां गड्डियां न जेह्ड़ियां, ओह् बी इत्थै रौह्ङन। सैनिटेशन स्टाफ जेह्ड़ा, ओह् बी इत्थै रौह्ग। सैनिटरी सुपरवाइजर जेह्ड़े कंसर्न होनगे, ओह् बी इत्थै रौह्नगे। और जेह्ड़े बी यात्रु आनगे, उ'नेंगी कुसै चीज़ दी परेशानी निं होनी चाहिदी ऐ। ते बजारें च बी साफ सफाई रक्खी जा? बिल्कुल, बजारें च बी साफ सफाई जेह्ड़ी ऐ, इसदे कन्नै बजार च वैसे अस रूटीन च करने आं, ते एह्दे कन्नै-कन्नै जिसलै यात्रा शुरू होग, साढ़ी होर एडिशन जेह्ड़ी ड्यूटी ऐ, ओह् बधी जाग करने दी। विजयपुर म्युनिसिपल कमेटी दे अध्यक्ष गणेश शर्मा होर बी साढ़े कन्नै बने दे न। पूरे साल भर अगर गल्ल करचै ते बड़ा उत्साह रौंह्दा ऐ कि अमरनाथ यात्रा शुरू होने आह्ली ऐ, कि थुआढ़े उप्पर बी बड़ी बड्डी जिम्मेवारी रौंह्दी। इक आम शैह्री होने दे नाते और कन्नै अध्यक्ष होने दे नाते किन्ना उत्साह रौंह्दा और किन्नी जिम्मेवारी रौंह्दी ऐ थुआढ़े उप्पर, और क्या तुस अमरनाथ यात्रियें दा स्वागत ताईं किन्ने त्यार ओ? विजयपुर म्युनिसिपैलिटी के दफ्तर कमेटी तरफ से हम अमरनाथ यात्रियों का पहले तो वेलकम करेंगे और हमारी जिम्मेवारी जो है पूरी तरह से हम निभाएंगे। बाजार की भी सफाई करवाएंगे और जो हमें ये सेंटर बनाया गया है, जो डायरेक्टर लोकल बॉडी साहब आए, डायरेक्टर साहब आए थे, तो उन्होंने हर एक चीज़, बाथरूम वगैरह, शौचालय सब चेक किए, वो सब ठीक ठाक है। जो हमें तुस डोगरी च गल्ल करो, एह् सनाओ कि क्या थुआढ़ी बक्खी दा इंतजाम पूरे न और किन्ने खुश हो तुस? हमारी म्युनिसिपैलिटी की तरफ से पूरे इंतजाम जो हैं वो पूरे हैं, हम बहुत खुश हैं। अगर कोई फॉल्ट होगा तो दो दिन, तीन चार में हम कोई वो भी पूरा कवर लेंगे। हमें कोई नहीं, हम खुशी से उनका welcome करेंगे और यात्रा को पूरी तरह से निभाएंगे। बिल्कुल, एह् साढ़े कन्नै म्युनिसिपल कमेटी दे अध्यक्ष विजयपुर दे गणेश शर्मा होर बने दे और इसलै अस उस्सै लाजमेंट सेंटर दे बिच मौजूद आं। एह् तुस दिक्खा करदे ओ, पिच्छे बिल्डिंग लब्भा करदी ऐ, एह् इक लाजमेंट सेंटर बनाए दा और कन्नै तुस दिक्खी सकदे ओ कि अलग-अलग कूड़ेदान दा, अगर डस्टबिन दी गल्ल करचै, ओह् बी इत्थै लाए गेदे। और इस बक्खी अगर में इक बारी तस्वीरें दे बिच तुहानू ओह् दस्सना चाह्ङ, जेह्ड़े वाशरूम जेह्ड़े न, शौचालय यानी जेह्ड़े न, ओह् त्यार कीते गे न, खासकर स्पैशल फैब्रिकेटेड ओह् बनाए गे न। और साफ सफाई दी अगर गल्ल करचै ते जबरदस्त जेह्ड़ी ऐ ओह् चला करदी ऐ। एह् तुस दिक्खा करदे ओ बाथरूम जेह्ड़े न, शौचालय यानी अमरनाथ यात्री जेह्ड़े आने न उं'दे ताईं बनाए गे न, फैब्रिकेटेड बनाए गे न और पूरी सुविधा कन्नै लैस न। और एह् गलाया जा करदा प्रशासनिक अधिकारियें दी बक्खी दा जां जिला प्रशासन दी बक्खी दा कि अमरनाथ यात्रा ताईं त्यारियां जेह्ड़ियां न ओह् पूरी करी लैती गेदियां न। चीची माता दी अगर गल्ल करचै, उत्थै बी सैंटर बनाया गेदा और पैर पैर उप्पर, आखदे कि पैर पैर दे उप्पर जेह्ड़ी फैसिलिटी जेह्ड़ी त्यार रक्खी दी ऐ, खासकर अमरनाथ यात्रा ताईं दिखदे होई। और सिक्योरिटी दे बी इस मौके पर अगर गल्ल करचै ते हाईवे दे उप्पर पुख्ता प्रबंध जेह्ड़े न ओह् जिला एडमिनिस्ट्रेशन दी बक्खी दा कीते जा करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। अहम बात। हाल ही में हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी ने ट्वीट किया और उन्होंने कहा, "Baramulla is leading the white revolution." हमारे छोटे से डिस्ट्रिक्ट के बारे में बात की, ये एक बहुत बड़ा अचीवमेंट है। करेक्ट। J&K के लिए एंड ओवरऑल कश्मीर के लिए। कुछ अगर चीजें हम हाईलाइट करना चाहें इसमें, what made it a huge success? किस तरीके से सारा ट्रांसपेरेंट मोड में ये काम हुआ है, जी। तो उससे लोगों को बेनिफिट मिला और इसका इम्पैक्ट हमें फील्ड में देखने को मिला। डिपार्टमेंट का ओवरऑल अगले 5 साल का क्या फोकस रहेगा? बेटर फीड प्रोवाइड करें, बेटर फॉडर प्रोवाइड करें, ग्रीन फॉडर कैसे प्रोवाइड करें। Ultimate goal is to increase the income of the farmer. Director Animal Husbandry Kashmir Division मोहतरमा पूर्णिमा मित्तल के साथ अहम बात। देखिए शनिचर रात 9:26 और रविवार शाम 6:26 पर सिर्फ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल पर। India's largest news network. Budgam police ने स्थानीय नागरिकों के साथ मिलकर मादक पदार्थ विरोधी अभियान में गांजे को ही नष्ट कर दिया। ये अभियान नरबुल गुलमर्ग राजमार्ग पर मशम से नरबुल मुख्य चौक तक चला। बाद में नारबुल चौक पर समारोह आयोजित कर पुलिस ने नशा मुक्त समाज बनाने पर जोर दिया। हिमाचल में मौसम ने करवट ली है। राजधानी शिमला समेत प्रदेश के कई इलाकों में बारिश का सिलसिला जारी है। आज कई इलाकों के लिए बारिश का डॉक्टर केके पंटा के साथ। सबसे कॉमन डिजीज जो न्यूरोलॉजी की, हेडेक्स है। सेहत आपकी। जो ब्रेन इंजरीज हैं, क्या है ये? सारा बॉडी की सेंसिटिविटी ब्रेन की वजह से ही है। यही तो कंट्रोलिंग ऑर्गन है। क्या क्या ज्यादातर केसेस आपके पास आते हैं? Epilepsy is one of the most common neurological disorder. मिर्गी की तकलीफ और हर एज ग्रुप में है, बच्चों में तो ज्यादा ही है। फिजिकल एक्टिविटी ही एक ऐसा मेथड है जिससे लॉन्जेविटी और क्वालिटी ऑफ लाइफ बढ़ सकती है। आप क्या उनको सजेस्ट करते हैं? सब चीज मॉडरेशन में होनी चाहिए। सोना मॉडरेशन में, जागना मॉडरेशन में, खाना मॉडरेशन में, मस्ती मॉडरेशन में। देखिए सेहत आपकी, रविवार दोपहर 1:26 पर सिर्फ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल पर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम, तुसें स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ नगरी दे पुज्जी दी ऐ और तुसें सनाई ओड़चै कि इत्थै परोल जेह्ड़ा म्युनिसिपल कमेटी ऐ, उसी नया जेह्ड़ा प्रेसिडेंट अज्ज प्रधान मिलेआ ऐ लगभग 4 म्हीने दे इंतजार दे बाद। गल्ल करने आं इत्थूं जेह्ड़े नमें प्रधान न बख्तावर सिंह होर कि कि'यां विकास कार्यें जेह्ड़ी हून जेह्ड़ी गति मिलनी ऐ नगरी दे बिच। जी सर। मैं बख्तावर सिंह, म्युनिसिपल कमेटी अध्यक्ष। अज्ज ही मेरी ओथ होई ऐ। मैं सारे लोकें दा बड़ा धन्नवाद करना कि मेरे पिंड दे लोकें, मेरे शैह्र दे लोकें मेरे विश्वास कीता ऐ और मेरे जिन्ने बी काउंसलर न, 13 काउंसलर अस, 12 काउंसलर, 13वां मैं। ओह्दे बिच एह् ऐ कि साढ़े नगरी दे जिन्ने बी काउंसलर न, चाहे ओह् कांग्रेस दे हे, चाहे बीजेपी दे, असें हमेशा इ'यै मुद्दा लेइयै चले कि पिंड दी डेवलपमेंट। डेवलपमेंट। जी, जी। बख्तावर जी, बड़े सारे डेवलपमेंट कम्म इत्थै लग्गे दे न। जी, जी। केह्ड़े-केह्ड़े तुस दसगे साढ़े दर्शकें गी? इस बेल्लै साढ़े नगरी दे बिच बिजू चैनलाइज दा कम्म चले दा, स्टेडियम दा कम्म चले दा, और साढ़े हून आने आह्ले 2-4 दिन च अस डायरेक्टर साहब कन्नै मीटिंग करियै उं'दे कोला दिक्खने आं, कोशिश करगे कि पिंड दी बेहतरी बास्तै अस कुछ ना कुछ लेआइए और पिंड गी अच्छे कोला अच्छा बनाइए। साढ़ी इ'यै पैह्ली प्रायोरिटी होग कि पिंड बास्तै कम्म करना। समें बड़ा घट्ट मिलेआ ऐ, चलो कोई निं, देर आए दुरुस्त आए। समें बड़ा घट्ट ऐ कि 2-4 म्हीने कुछ निं होंदे हैन, 2-4 म्हीने। ते फिर बी मेरा अपना प्रयास ऐ कि में नगरी बास्तै हर कोशिश करने बास्तै त्यार आं। और जित्थूं तक्कर मेरे जिन्ने बी पार्षद न, साढ़े 13 13, 12 12 पार्षद, में एह् निं समझदा कि साढ़े बिच कोई कंट्रोवर्सी ऐ जां कोई ऐसी गल्ल ऐ। साढ़े जिन्ने बी काउंसलर ऐ, इक पिंड दी डेवलपमेंट लेइयै, सोच लेइयै चलदे न। और अच्छे काउंसलर न, बिल्कुल बढ़िया काउंसलर न साढ़े, जि'नें कि पिंड दी बेहतरी बास्तै, जिन्ने साढ़े एक्स प्रेसिडेंट आए न, उ'नें बी अच्छे कम्म कीते न। साढ़ी पैह्ले मैडम आइयां शशिकांता जी, उस तो बाद अनिल सिंह होरी आए, उ'नें बी अच्छे कम्म कीते। हून में अपने गांव दे बास्तै नेह् कोला नेह् प्रोजेक्ट। इक गल्ल पुच्छां बख्तावर जी, बड़ी अच्छी गल्ल कीती, व्यू चैनलाइज होआ दा, लेकिन कुतै ना कुतै दिक्खिए कोई व्यू दे जेह्ड़े कंढे न, गंदगी दा अंबार बड़ा लग्गे दा, ते कि'यां ओह्दे आस्तै? ओह्दे आस्तै एह् जेह्ड़ा तुसें सोआलिया नशान कीता मेरे पर, बड़ा अच्छा कीता। एह्दे बिच असें एह् दिक्खेआ कि जेह्ड़ा बजू दे बिच साढ़ा कचरे दा ढेर ऐ, वार्ड मेरी ऐ, वार्ड नंबर 2 ऐ, क्योंकि पिंड ऐ साढ़ा। एह् बड़ी इक कोरी सच्चाई लगा बोलना अज्ज में, डोगरी बिच स्पीच करा ना, कोरी सच्चाई लगा बोलना अज्ज में। जिस घर दे बिच कोई जगह नहीं होऐ, म्युनिसिपैलिटी साढ़ा परिवार ऐ, पिंड साढ़ा पूरा परिवार ऐ, इं'दी देख रेख करना साढ़ा अधिकार ऐ। और देख रेख करने बास्तै में मजबूरी खातर एह् लांछन अपने पर लेदा। जाओ, कोई बी काउंसलर, जिन्ने बी काउंसलर साढ़े, उ'नेंगी पुच्छी सकदे ओ कि वार्ड नंबर 2 दे बिच अगर कूड़ा ढेर लग्गेआ, अंबार लग्गे दा ऐ, ओह् कैंह् लग्गे दा? क्योंकि साढ़े नगरी बिच कुतै बी जगह निं मिलदी सानूं कूड़ा लाने बास्तै। दूआ, इवन कि साढ़े इत्थूं दा ट्रैक्टर, एह् जेह्ड़े न साढ़े आटो भरियै असें इत्थै जरमाल, पंडोरी, जगई, सारे पास्सै लेइयै गे। लोकें उत्थूं डांगा लेइयै साढ़े म्युनिसिपल कमेटी दे जिन्ने बी साढ़े वर्कर गे, इ'नेंगी मारन पे और असें बापस बुलाई लेआ। कोई गल्ल निं। एह्दे आस्तै अग्गें रखगे। अच्छा, एह्दे बास्तै एह् ऐ कि डंपिंग जोन बनाने आस्तै। इसी असें प्रोजेक्ट त्यार करियै देई दित्ते दा। असें जमीन पिच्छे अक्वायर करी लेदी ऐ। उस जमीन दे बिच साढ़ा के रिसाइकलिंग सिस्टम जेह्ड़ा कि ओह् असें प्लांट स्टार्ट करवाई दित्ता, ओह्दा कम्म स्टार्ट करवाई दित्ता। मतलब हून आने आह्ले दिनें नगरी जेह्ड़े साफ सुथरी होई जानी। जी, जी, जी। बिल्कुल, बख्तावर सिंह होरें ने आखेआ कि बड़ी इक गल्ल इ'नें अच्छी बोली ऐ कि चाहे कोई बी पार्टी दा पार्षद होग, इ'नें सारें गी किट्ठे लेइयै चलना ऐ। और इ'नें बी आखेआ कि आने आह्ले दिनें च जेह्ड़े नगरी दे लोक न, उ'नेंगी गंदगी दे अंबार कोला कुतै कुतै निजात जेह्ड़ी ना मिलियै दिलानी ऐ। इक साथी साढ़े कन्नै पार्षद होर जुड़ा करदे, इ'नें पुच्छने आं। जी, केह् नांऽ सर, केह्ड़े वार्ड दे पार्षद? मेरा नांऽ नरेश कुमार और में वार्ड नंबर 5 दा पार्षद आं। गल्ल एह् ऐ कि अज्ज बड़ा खुशी दा दिन ऐ, बहुत खुशी दा दिन ऐ कि बख्तावर होरी इक बहुत अच्छे बीजेपी दे कार्यकर्ता न। इ'नें अज्ज 20-25 साल होआ बीजेपी ने चलदे, ते दो बारी कौंसलर बने ऐ। अज्ज भगवान ने इ'नेंगी मौका दित्ता ऐ, बड़ा खुशी दा दिन ऐ। अस इ'यै चाह्न्ने, रीत ते एह् होंदी ऐ कि हर साल मगरा चेयरमैन चेंज होऐ। कुछ ऐसे बी हैन साढ़े कमेटी च पार्षद जेह्ड़ी लत्तां खिच्चने आह्ले बी हैन। गल्ल एह् ऐ कि सारे कट्ठे होइयै अगर चलन, इक परिवार दी गल्ल लाई लैओ, घर च त्रै भ्राऽ होन, कट्ठे होन ते बड़ी डेवलपमेंट होंदी। जो त्रैने फट्टी जंदे, उत्थै पौड़ी रेही जंदी, उत्थै नाले रेही जंदे। हून में इ'नें सारें गी हत्थ जोड़ियै विनती करना, सारे पार्षदें गी, 13-13 गी, भी गल्ल एह् ऐ भी कट्ठे होई जाओ। हून म्हीने 4 रेह्दे न, 4 म्हीने च जिन्ना साढ़े कोला कम्म होंदा, इन्ना अस बख्तावर सिंह होरें कन्नै लेइयै। और एह् निं ऐ भी बख्तावर सिंह होर इक इ'यां दूए लीडर न ढिल्ले, ना, एह् सब कुछ जानदे न। एह् 25 साल दे कार्यकर्ता न, इ'नें इक इक पॉइंट जानदे कमेटी दा। अज्ज इं'दी ओथ होई ऐ, चलो 2-3 दिन दे बाद रक्खने इक प्रोग्राम, पूरी नगरी च सर्च करने आं, जित्थै साढ़े कम्म लग्गे रेह्, जे माड़े लग्गे रेह् ते ओह् अच्छे बी करागे, ते जेह्ड़े हून चला करदे, नेईं चले, ओह् बी खलागे। बिल्कुल, रिंके होरें ने बी आखेआ कि बड़ा खुशी दा मौका, इ'यां बख्तावर होरें बी गलाया और रिंके होरें बी गलाया कि असें सारें पार्षदें गी किट्ठे लेइयै चलना। और इं'दा लक्ष्य, टारगेट जेह्ड़ा इक्कै रौह्ग कि नगरी दा सौंदर्यीकरण, नगरी दा विकास जेह्ड़ा ओह् कि'यां करना ऐ, इ'यै इं'दी मुख्य जेह्ड़ी प्रमुखता रौह्ग, उसी लेइयै इ'नें सारें गै किट्ठे चलना ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्ले सूरत हाल तमाम विकास दे जेह्ड़े न, ओह् इस बेल्लै डगमगाई दे न। ओह्दे उप्पर गै सारी चर्चा करने आस्तै मेरे कन्नै इस बेल्लै सरपंच रवि कुमार होर न। एह् रियासी हैडक्वार्टर दे कन्नै गै लगदी सीला पंचायत दे सरपंच न। होर बी सोशल लोकें आस्तै जेह्ड़े न कम्म काज करदे रौंह्दे न। इस बेल्लै शिड़कें दी बुरी हालात न, अनशेड्यूल जेह्ड़े न ओह् बिजली दे कट चला दे न। हून डीएपी पार्टी बी जेह्ड़ी ऐ कुतै ना कुतै शिड़कें दे उप्पर इ'नें मुद्दें गी सुलझाने आस्तै गै शिड़कें दे उप्पर जेह्ड़ी ऐ हून औना शुरू होई चुकी दी ऐ। और उम्मीद ऐ कि आने आह्ले वक्त च जेह्ड़े न होर जेह्ड़ी पार्टियें दे नेता न जेह्ड़े इस बेल्लै गैह्री नींद बिच सुत्ते दे न, ओह् जागी जान ते होर इ'नें मुद्दें दे उप्पर गल्लबात करन ते इ'नें मुद्दें दा निवारण जेह्ड़ा ओह् जरूर करन। सरपंच साहब, तुसेंगी लगदा कि थ्री टायर, फोर टायर system गी जेह्ड़ा ऐ, ज्यादा मजबूत करने आस्तै जेह्ड़ी सरकार ने तवज्जो दित्ती, ओह्दे उप्पर सरकार खरा उतरी पाई दी ऐ, की जे लोक ते सिद्धा गिरेबान थुआढ़ा गै पकड़दे न, लोकें तुसेंगी वोट दित्ते दे होंदे, जिताए दे होंदे। क्या थुआढ़ी सुनवाई अज्ज दे दौर बिच किस स्हाब दी ऐ, ओह् थोह्ड़ा बिल्कुल तुस विस्तार कन्नै दस्सेओ। पैह्लें ते करण जी, में तुसें इ'यै आखङ कि बड़ा बड़ा शुक्रिया, तुस साढ़ा अज्ज इंटरव्यू लैने गी आए। पैह्लें ते तुसें पता गै जेह्की साढ़ी रोड दी हालत ऐ, बड़ी खस्ता हालत ऐ। एह् तुसें कल परसों बी न्यूज़ लाई दी, सारे जिन्ने बी मीडिया कर्मी, जिन्ने बी साढ़े इत्थै दे मतलब लीडर न, सारे बाहर निकलन। जेह्की तुसें पता रियासी कटरा जे शिवखोड़ी माता, मतलब भोलेनाथ जेह्ड़ा रोड जा दा, ओह्दी बड़ी खस्ता हालत होई चुकी दी ऐ। और पिछले 2-3 साल होई गे न, बोलदे कि टैंडर लग्गा दे, अज्ज कम्म करने आं, अज्ज इक मतलब कि जेह्ड़ी हार बालां लग्गा दियां, पुलियां बना दियां, ओह्दे बाद लोक ब्लैक टापिंग करगे। हून तुसें पता बरसात आने आह्ली ऐ, लेकिन ओह् ब्लैक टापिंग शापिंग मिगी निं लगदा कि इस बारी बी होऐ। ते आने आह्ली जेह्की बरसात बिच बड़ी बुरी हालत ऐ, इन्ने लोकें 20-20 लक्ख दी गड्डियां रक्खियां, केह्दे आस्तै रक्खनियां गड्डियां? सरपंच साहब, इ'नें